मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मकई के खेत में है कोना के रेट में देही में माटी लागल हो। मकई के खेत में कोना के रेट में देही में माटी लागल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। मकई के खेत में है कोना के रेट में देही में माटी लागल हो। मकई के खेत में कोना के रेट में देही में माटी लागल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। डीजे मनीष रक्सौल। मिले तू गलही छौरी करे रही बात गे। हम न जनलियो छौरी करबे ऐसन घात गे। मिले तू गलही छौरी करे रही बात गे। हम न जनलियो छौरी करबे ऐसन घात गे। तोहरे चक्कर में सुने के छौरी छौरा से पीछा लागल हो। तोहरे चक्कर में सुने के छौरी छौरा से पीछा लागल हो। ऊपर वाला बैलून के छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। ऊपर वाला बैलून के छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पाप के पगड़ी छौरी माटी में मिलावली। बोले कुमारे में गे कम ऐसन कोई नहीं। हाँ हाँ बाप के पगड़ी छौरी माटी में मिलावली। बोले कुमारे में गे कम ऐसन कोई नहीं। राइटर राजकुमार सनोज बिहारी तोहरा पीछा अब पागल हो। राइटर राजकुमार सनोज बिहारी तोहरा पीछा अब पागल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो। मकई के खेत में है कोना के रेट में देही में माटी लागल हो। मकई के खेत में कोना के रेट में देही में माटी लागल हो। ऊपर वाला बैलून गे छौरी पपीता नियन दुनु पाकल हो।